पत्थर चलल बा पवन सिंह के टीम के तरफ से चलल बा। बिल्कुल चलल बा। 110% दावा के साथ कह सकता नहीं चीज। तो पवन सिंह पर चलल खेसारी टीम से, खेसारी की टीम से ले लेवा। कोई दावा ठोक के रुआ कहा, दावा ठोक के ऐसे कहता नहीं कहा कि खेसारी के सपोर्टर लोग जितना लोग बा पवन सिंह के पोस्ट पर जाकर देखिए कमेंट, और पवन सिंह के जितना सपोर्टर लोग बा खेसारी के पोस्ट पर जाकर देखिए कमेंट। तो कमेंट के लेकर के रुआ ये सब थोड़ी इल्जाम डायरेक्ट लगा। बिल्कुल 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 बोली लगा रहा मंच पर हम साथे रहे। तो बाबा विश्वनाथ की कृपा भली के बनारस में उनको इलाज भेल, हमनी साथे अस्पताल में भी रहनी सन पूरा दिन। तो ऐसा ना चलेगी चाहिए मंच पर केहू भी कलाकार होके ना करे के चाहिए। अरे तो हौसला तो भाग्य हमर जाग जाए, अरे जा हमर उमर अरे तोहरे के लाग जाए। सिंह खेसारी लाल यादव में तो ये पवन सिंह के जे पार्टी बा वो खेसारी पर चलावता, खेसारी के जे पार्टी वो पवन सिंह पे चलावता। नमस्कार प्रणाम, मेरा नाम नितिन पांडे और आप सब न्यूज देख रहे हैं। इस वक्त की सबसे बड़ी खबर भोजपुरी के सुपर डुपर स्टार और स्टेज स्टार कहे जाने वाले अभिषेक सिंह सिट्टू हमारे साथ है। कैसे हैं भाई? बहुत ही अच्छा। और सबसे पहले हिट्स ऑफ न्यूज के देखे वाला जितना भी लोग बा देवतुल्य गार्जियन स्वरूप जनता लोग हमारा तरफ से दिल से नमस्कार प्रणाम। और वो बताई कैसन बानी? हम एकदम ठीक बानी। भोजपुरी में कौन गाना आइल रहा? गाना तो अभी एक से एक आइल और एक से एक आवता। कौन कौन गाना आइल हो? गाना भी आई रहा कि तू बारह से राजा हम लोही के बानी हो, राजा हो करे रहो यही से तो ससुर और नहीं मोई के बानी हो। अब भोजपुरी में ढेर विवाद होता है, पर का कहे के चाहे? विवाद होता, विवाद होके के चाहे। काहे होके के चाहिए भाई? बिल्कुल होके के चाहे, कहे कि विवाद में बनल रहला से एक लोग स्टार पता बा कैसे होता है? कैसे होता है? गा बजा के ना हाँ। माई बहन करवा के स्टार बनता रह सकुली। केकरा के कहत नहीं लोग? केकरा के कहब जातिवाद जे गावत ओकरा के, जे अश्लील गावत ओकरा के। आकांक्षा दुबे सुसाइड कर लेली, ऊपर का कहे? सुसाइड कर लेली, सुसाइड कर ली, गलत बना करे के चाहे उनका। जिंदगी के सामना करे के चाहे, जिए के चाहे। सुख दुख आ दर्द सबका साथे बा। आ कोनो खूब बढ़िया काम ना कैली हो। ओमे समर सिंह के नाम आवता, ऊपर का कहे? समर सिंह के नाम गिरफ्तारो हो गई बड़ा, गिरफ्तार भी हो गई बड़ा। और एक जांच पड़ताल हो गई के चाहे, जे भी दोषी बा ओकरा सजा भी मिले के चाहे। काहे कि एगो लड़की के सवाल बा, कोई के भी घर के बहन बेटी और खैर मॉडल लली है वो अलग बा, सबकर अपन अपन काम कैल बा, सबकर अपन अपन काम बा। लेकिन जे भी ओकरा साथे बा, जे भी ओमे बा ओकरा सजा मिले के चाहे, जांच बढ़िया से होके के चाहे एकरा खातिर। जातिवाद का होता ओकरा खातिर का कहे? और जातिवाद जिन करत रहे उनका कोनो उपाय नहीं है। का मारे मरुम का न मारे ना उनकर कुछ तो बनत नहीं होइंगर होगा, कुछ अलग मियाज में के कौन मिजाज में। जातिवाद कह के मने स्टार का कहला से मतलब नहीं कि वो अपन माई बहन करवाओ तो जिन जातिवाद का। गर्लफ्रेंड वगैरह गर्लफ्रेंड का बताई, हम कितना बताई? का चार ढाका रख ले बनी का? नहीं गर्लफ्रेंड कोई नहीं है उनकरे के, नहीं के जिन जातिवाद गावत रहे उनकरे के। तो टुनटुने लालो ज्यादा नहीं ज्यादा करे ले, ज्यादा ऊ बाड़े तो ऊ अपना आप के मानस कि हम उनकरे करिया होता नहीं। आप पवन सिंह तो जातिवाद करे ले, बबुआन बबुआन करे ले। पवन सिंह बबुआन बबुआन ना करस। पवन सिंह बबुआन गाना गइले रहस बहुत दिन पहले कि नजर मिलाओ बबुआन से नमूरी ले जे बांध के, तो एगो गाना आई रहे। तो लोग के डिमांड रहे तो गाना के सब जाति बजावेला, ऐसा बात नहीं है खाली बबुआन बजे, सब कोई बजावेला, सब जगह बजेला गाना। खुद हम देख ले अपना आँख से। अश्लील पर का कहे सिट्टू जी? अश्लील बिल्कुल ना गावे के चाहे। रउआ सलील गाना गाइले? बिल्कुल गाइले सलील। तो हम जितना गाना सुनले भाई सब अश्लीले बा। कैसे कौन गाना सुनले बनी बताई हमरा? अभी जो रउआ सुननी वो अश्लीले रहल। अश्लील ना रहल, कैसे अश्लील रहल? गाना में रस होके के चाहिए, मियाज होके के चाहिए गाना में, सुनला के बाद मजा आवे कुछ। मोए कलाकार ढोड़ी के छील के रख देले बड़े। ढोड़ी छील के तो वही लोग माई बहन होता कि हमार होता। तो काहे रउआ बढ़िया गीत काहे नहीं गावा? तो बढ़िया गावत नहीं हम। हमारा अभी गाना आ रहा एकदम ब्लॉकबस्टर गाना। कौन गाना हो? लव रंगदार के गाना के टाइटल बा। और गाना बहुत सुपर डुपर बा। गाना शिवानी सिंह के साथ में गाना कंप्लीट हो चुकल बा। हमारा लाइन बा कि अरे पढ़े कहाँ जालो गोरी लव के पढ़ाई, तो शिवानी गईले बड़ी कि बढ़ी चढ़ के बोला ना तो हो जाई पिटाई। तो हमार लाइन बा कि तोहरे आँखी के कजरा झगड़ा के जोड़बा, अरे झगड़ा के जोड़बा। तो शिवानी के लाइन बहुत सुंदर। अरे तो रंगदार जब हमारे लभार बा तो कवन मत के डोर बा। ई गाना के सब लोग सुनी, ना अश्लील बा और ना जातिवाद बा। एक वीडियो ऑडियो कब आई? ई गाना के वीडियो हमने के 15 तारीख तक शूट करके हमारा प्रयास ये बा। गाना का ऑडियो कंप्लीट हो चुकल बा। वीडियो अपना क्षेत्र में शूट करब, लोकल गांव में शूट हुई। हमारा गांव के सामने एगो साध बाबा का मंदिर बा, मंदिर के प्रांगण में हमने के शूट करम सन ताकि हमारा गांव के लोग के सपोर्ट मिले। खेसारी लाल पर कल पत्थर चल ऊपर का कहे? गलत बा, ना चले के चाहे। कुछ दिन पहले पवन सिंह पर चल बिल्कुल चल रहा था। एमे विपक्ष वाला लोग, कभी भोजपुरी इंडस्ट्री में दो आदमी काफी विवाद चल रहा था, पवन सिंह खेसारी लाल यादव में।
तो ये पवन सिंह के जे पार्टी बा वो खेसारी पर चलावता, खेसारी के जे पार्टी बा पवन सिंह पर चलावता, लेकिन इनका ना होके के चाहिए। इंडस्ट्री में सबे मिलजुल के काम करे और सबे भोजपुरी इंडस्ट्री के नाम करे, अपना आप से मतलब मत रखे, लोग अपना फायदा खातिर काफी कायदा बिगड़त है। रउआ ई कैसे कह देम कि जौन पत्थर चलल बा पवन सिंह के टीम के तरफ से चलल बा? बिल्कुल चलल बा, 110% दावा के साथ कह सकत नहीं चीज। तो पवन सिंह पर जौन चलल उ खेसारी टीम से खेसारी की टीम से ले लेवा। कोई दावा ठोक के रुआ कह दावा ठोक के ऐसे कहता नहीं कहा कि खेसारी के सपोर्टर लोग जितना लोग बा पवन सिंह के पोस्ट पर जाके देखिए कमेंट, और पवन सिंह के जितना सपोर्टर लोग बा खेसारी के पोस्ट पर जाके देखिए कमेंट। तो कमेंट के लेकर के रुआ ई सब थोड़े इल्जाम डायरेक्ट लगा सकते? बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, माने ई रुआ जानत है? बिल्कुल इंडस्ट्री में हमरो रहत 3-4 साल हो गए लगभग, तो इतना पता चल गई बा। तो लेकिन उमें एगो डांसर के चोटो लाग गइल बा। हाँ, ना लगे के चाहिए। देखिए कोई भी पत्थर अगर चलावत नहीं, बंदूक के गोली ना चिन्हेला कि केकरा पर जाता, अगर निकल जी रुआ पास से तो ना चिन्हे। हमारा सामने गोली लगा रहा मंच पर हम साथे रहे, तो बाबा विश्वनाथ की कृपा भइल कि बनारस में उनको इलाज भेल, हमनी साथे अस्पताल में भी रहनी सन पूरा दिन। तो ऐसा ना चले के चाहिए, मंच पर केहू भी कलाकार होके ना करे के चाहिए, काहे कि कलाकार के कोनो जाति ना होला, हमारा माध्यम से कलाकार के कोनो राजनीतिक मंच ना होला। हमनी के जौना मंच पर जाए उहे हमनी के सब चीज़ बा, जे पब्लिक बा उहे हमनी के भगवान स्वरूप जनता बा, सबको दुलार प्यार मिले के चाहे। और कलाकार के आप सब सपोर्ट करी, कलाकार के नाम से जानी, ना कि हिरान ना कि बबुगान। अगर ज़्यादा पावर बा तो एनियो बरांडे के मुहर लागल बा, आके कबो मंच पर फैसला हो जाओ। रउआ गोलू राजा के नाम लेनी है, एगो अश्लील हरकत करत हुआ उनका वीडियो वायरल होता, ये कहाँ तक सही बा? वीडियो वायरल होता उतनी मजाक में हो जाला, उतना बड़ मंच पर लोग के एंटरटेन खातिर कर जाला, एंटरटेनमेंट खातिर। तो अच्छा ये बताइए, एगो चीज आवरी बा, एगो बूढ़ आदमी एगो बुजुर्ग आदमी के पुरस्कार देवे उनका गईल, तो एकर मतलब कि तू ओकर गलत जगह हाथ लगा देबा? गलत जगह हाथ नहीं के लागल, मजाक खातिर बस थोड़ा देर खातिर 2 सेकंड की क्लिप बा, विशेष कुछ नहीं क्यों में। अभी हाल हमारे सामने की घटना है, वो खुद प्रोग्राम हम ऑर्गेनाइज कैले रहे, निशा उपाध्याय भी रही हमें। बुजुर्ग से हमारा बात भइल, कहले कि हमरा के ऐसा जगह हाथ लगेले रहे कि हम कहूँ लायक नहीं कि, और ओकरा बाद दुनिया भर के पियले रहले। अच्छा पी के जे स्टेज शो करता लोग, जे भी गोलू राजा चाहे केहू के, गोलू राजा के तो हम खुलेआम देख ले बानी, हालांकि हमारा लगे वीडियोज नहीं खे ना तो ओकरा के चलती। ये लोग पी के स्टेज प्रोग्राम करता लो, आई जौन 4 दिन के गायक भइल बड़ा इहो पियता रे सो, तो ओकनी के का कहे ब्रो? देखिए भोजपुरी में कहल बा झूठा, एगो और चीज बा, ठीक बा, तो वो लोग से हम दूर रहिला। तो जितना बालो नो कलाकार ल वो लोग तनी से नाम अगर हो जाता, भोले माइक धराव ठीक से चाहे ना धराव, तनी से अगर नाम हो जाता तो तुरंत हम ब्यास हैं कैसे परे हो जाए चाहिए, दोनों कान छेदाए के चाहिए कम से कम, ठीक बा। तो और दारू पियल बिल्कुल गलत बा, सबका खातिर, जरूरी नहीं है कि जे गावत वो है, जे भी दारू पिए तो गलत चीज बा, ना पिए के चाहिए, नशा मुक्त होके के चाहिए सब। छोटो कलाकार जेकर कोनो नाम नहीं खे, ना केहू के पहचान बा, उहो कलाकार एगो कहता कि हम गाला सुखावे खातिर पियता, ऐसा बात नहीं। हालांकि बिहार में बंद बा ई चीज, ओकरा बादो बंद बात ई सब विषय पर हम ना बोलब, काहे कि राजनीतिक में प्रवेश हो जाए आदमी तो का हो जाए। राजनीति के बात करनी तब ले चलते रुआ के मनीष कश्यप के ऊपर एने से लाग गइल बा, तो अभी जांच पड़ताल हो, ये विषय में हम विशेष कुछ ना बोलब, काहे कि हम कलाकार बनिए, कलाकार के कोनो ई ना होला, राजनीतिक से हमरा कोनो मतलब नहीं कि हम अपन जहिले अपन दुकानदारी चलाइले अपन खाइले, तो विशेष केहू के बारे में ना कहे के चाहे। ना एने से समझी ले का होला, एने से में नशा होला, नशा ना हाँ, वो एगो ऐसा धारा हो जौना के केंद्र सरकार बनैले ब्रिटिश राज में, आ उ जेकरा पर लगा दिए और उ 1 साल तक उ देशद्रोह में चल जाई, मतलब 1 साल का उ पूरा जीवन ओकरा पर देशद्रोही के मुकदमा चली, आ पुलिस प्रशासन जब चाहिए ओकरा के उठा के बंद कर दी, तो मनीष कश्यप पर देशद्रोही के मुकदमा जारी हो गई बा। एक जांच पड़ताल होके बाकी कोर्ट बा हमनी के जेकरा के सर्वमान्य मानल जाला। अच्छा रुआ कौना जाति से आइले? हम भूमिहार बने। रुआ भूमिहार जाति से आइले, तो मनीष कश्यप उहे हवन। हम आज तक हमरा के देखिए, पहला बात इंडस्ट्री में हमरा के आज तक हम जातिवाद कैल ही नहीं की, हमरा के कोई ना पहचान पेल कि हम कौन जाति से बानी, तो विशेष हमरा जाति से कोनो मतलब नहीं है। चलिए वो छोड़ के पर्सनल पावल जाओ, बियाह हो गइल बा? बियाह भी नहीं के भइल। गर्लफ्रेंड वगैरह? गर्लफ्रेंड का बताई, हम कितना बताई, का 2-4 ढाका रखले बनी का? नहीं गर्लफ्रेंड कोई नहीं है, बाकी फ्रेंड बहुत लोग बा, और सबका के दुलार प्यार करी ले, हम सबका के मानी ले। सबसे ज़्यादा अगर रहल बात प्यार करेंगे तो हम अपना मम्मी से करी ले, सबसे ज़्यादा अगर कोई के मानी ले तो हमार माँ बारी। अच्छा एगो और सवाल बा, हम लास्ट सवाल लेमी, बहुत सारा ऐसा गायक बाड़े जो जैसे कि हम का नाम कैसे बताएं, लेकिन मान ली कि जैसे बड़े को फैमिली बैकग्राउंड सपोर्ट ना मिलेला, फैमिली से फाइनेंशियली मदद ना मिलेला, और वह लाइन में काफ़ी समय भी हो गए, तो वो लोग के का संदेश देम ये वीडियो के माध्यम से कि वो लोग करे के चाहता तो कैसे करी?
संदेश ये दे कि चाहब कि अभी फेसबुक यूट्यूब के ज़माना बा, आप सब अपना फ़ोन से, स्मार्टफोन हमारा ख्याल से सबका हाथ में बा, जेकरा अंदर भी टैलेंट बा स्मार्टफोन के माध्यम से आप सब वीडियो बनाई और फेसबुक यूट्यूब पे पोस्ट करें। भगवान बारे मेहनत के फल मीठा होला, देर होई भगवान के घर में, अंधेर नहीं के होके वाला। हम भी मेहनत करता नहीं, जरूरी नहीं कि स्टार बने तबे हम, मतलब हमरा ऊपर कुछ बात तबे हमरा के लोग जानता। आज हमरा के 10 गो आदमी चिन्हता, 100 गो आदमी चिन्हता तो हमारा अपन हो, हमरा मिलियन व्यू से मतलब नहीं के। हम जितना बानी हम बहुत खुश रहिला, हमेशा खुश रही। विभू के मसीहा के बारे में कहानी उनकर हमरो पता चलल कि कैमरा के पीछे सब कुछ, कैमरा के पीछे, कैमरा के सामने सब कुछ, सॉरी, और कैमरा के पीछे कहानी बहुत लंबा बात। तो भाई के नाम ना रखब हम, लेकिन जे भी करत है वो गलत बा, ऐसे ना करे के चाहिए, ठीक बा, ना करे के चाहिए। तो काम अगर मार खाए वाला करब तो मार खाई के पड़ी, हम करब तो हमरो के हमारी दूरा दूरा। चलिए बहुत अच्छा लगा रुआ से तर्क करके। आ जाते जाते लास्ट का कहम हमारा चैनल खातिर? चैनल खातिर ये कहब कि हमार रुआ दोस्त बनी और हमनी के लंगोटिया यार बनी से आज लगभग 9 साल 10 साल हो गए हमनी के साथ संगत, साथे हमनी पढ़ल बनी साहब सब। जे भी देखता हमार वीडियो, जे भी जहाँ जहाँ तक पहुँचे हिट्स ऑफ न्यूज़ का, आप सब जाएँ, फेसबुक पेज के लाइक करें, फॉलो करें और यूट्यूब पे जाके सब्सक्राइब करें। तारा खातिर ये कहब, अरे तो हौसला तो भाग्य हमर जाग जाए, अरे जा हमर हो मोर, अरे तोहरे के लाग जाए। सभी के दिल से धन्यवाद, नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी, जय हिंद।